जोजलबा सकसिता हना बना तसे जी थगु चिना ख न्याका जना चिना ख या मो ख छगु न्यास सुथ नाप सन्हले दना सुथ नाप सन्हले दना मंगस पुवंके गुनिति लाते चिना तगु इलच थम थ त चिना न्याका चन पलाव हथ्यास सनाजुया चनव सुथ नाप सन्हले दना मंगस पुवंके गुनिति लाते चिना तगु इलच थम थ त चिना न्याका चन पलाव हथ्यास सनाजुया चनव बालागु शिक्षाया नीति छेस तपक्क सहरे चना मा अबुया बागपा ज्याका फ्याना छया हगु थेवा कतया भ्यासेका अजीव आजुया हिचतिया कमाई ल्याउँदनीगु बुया कुचामिया तापले वने त ताक्याना चनव वो छम क्वागु हिख वो छम सर्गते जथी मानिम नगुख तर दुःख या ख होयागु ज देया त ज्या मवै गुजुल म देशे छु या मफैगु थुइकल तै छगु न्यस धया बिउरे सुनाबी थुकिया लिस तै छगु न्यस धया बिउरे सुनाबी थुकिया लिस छु धाथे नेपा देशे ज्ञान्य मत स्युगु हे खला ज्ञान्य मत च्याकिपी मदुगु हे खला छु धाथे नेपा देशे ज्ञान्य मत स्युगु हे खला ज्ञान्य मत च्याकिपी मदुगु हे खला छ्या सहरिया कु कुलामे दुगु ज्ञान्य ज गाया कु कुलामे थेने मफुत दोलन्द फुका काइगु शिक्षा व ज्ञान पाना काइगु शिक्षा थन जो मला त देशे चोङ्गु बनेको थी जीर्ण जुयावन देशे चोङ्गु बनेको थी जीर्ण जुयावन नगरिया कुकुलामे कतया भ्यासेनिगु ज्याको चालाचन निया निथ बजाभा था वनाचन निया निथ बजाभा था वनाचन बुया दथुई छि धस्सनाचन थोहे झोले ल्याम पुचया छगु जमात थोए झोले ल्याम पुचया छगु जमात राहदानी देखि त श्रम विभागे स्वीकृति क्या त ताप्ले वने त उज पौक्या त वो फैगले चुना सर्गते बोए त झोज्जलाक चनाचन सत्य नोवाइम थन असत्य या च्जुयाचन असत्य या त पासा देकुम सकलया दियजुयाचन इतिहास साक्षिदु ज्ञान्य मतस्याना अज्ञानता हावी जुगु गबले धर्म या नामे गबले जाति व लिङ्ग या नामे ज्ञान्य त छकेतया वर्ग या सिर्जना या ना वर्गीय सङ्घर्ष या पुसापिउगु सरकार छु भतिजा रेमिट्यान्सिया लोभ मा अबु स्वर्णिम भविष्य या आस वो ल्याम या त भविष्य या लिधस या त कत पिन्त मियाचन वो ल्याम या हिचती कत तमी जुयाचन तर थगुदे निया निथ फुङ्गी जुयाचन त्यासाया भा अफयाचन तर थगुदे निया निथ फुङ्गी जुयाचन त्यासाया भा अफयावन दो सुयागु ख थज्यागु लकसया नीति कत देशे वने त लचना चोम वो ल्याम याला व स्वर्णिम भविष्य या आस कत या त थगु भविष्य मिपी मा अबुया वा रेमिट्यान्सिया लोभी व सरकारिया धया बिउरे छक सुनाबी थोन्यसया लिस केना बिउरे छक सुनाबी थोन्यसया लिस धया बिउरे छक सुनाबी थोन्यसया लिस केना बिउरे छक सुनाबी थोन्यसया लिस शुभ